आः सकल हनेबहःपिं, झीगु कार्यक्रम न्ह्याके त्यनागु जुल। झी हनेबहःम्ह जनकवि भाजु दुर्गालाल श्रेष्ठजु झायाच्वनादीगु दु। अय्‌जूगुलिं झीसं चाहिँ वय्‌कःयात लखं च्वसें झीगु कार्यक्रम चाहिँ न्ह्याका छ्वयेत्यना। नेपाःया संघीय सदनय् सरकारं न्ह्यब्वःगु शिक्षा विधेयकय् मांभाषां ब्वंके दइगु व फयात सरकारं हे व्यवस्था यायेमाःगु कथं भिंकेत ताःलाःगुलिं हनेबहःम्ह सांसद भाजु राजेन्द्र श्रेष्ठजुयात झीसं दुनुगलंनिसें हनाच्वनागु थ्व हनाज्याझ्वः जुल। थ्व ज्याझ्वःया लागि जिं मञ्चय् आसन ग्रहण यायेया लागि सकसित चाहिँ जिं इनाप यानाच्वना। छसिकथं छुं नं कार्यक्रम सञ्चालन यायेया लागि झीत नायः भाजुया आवश्यकता दु। अय्‌जूगुलिं नायः भाजुया आसन ग्रहण यायेत सभाया नायः नापं झी नेवाः राजनीतिक अभियानया नं नायः वय्‌कः खः भाजु श्रीकृष्ण मानन्धरजु। वय्‌कःयात मञ्चय् झायाः आसन ग्रहण यानादीत जिं इनाप याना। नायःयाके उजं फ्वंसें जिं मेपिं हनेबहःपिन्त नं आसन ग्रहण यायेगु चाहिँ ज्याझ्वलय् जिं न्ह्यःने वने। मू पाहां भाजु जनकवि दुर्गालालजु चाहिँ झायाच्वंगु दु। वया लिपा नेवाः न्ह्यलुवा माननीय सांसद भाजु राजेन्द्र श्रेष्ठजु। वय्‌कः झीगु थौंया चाहिँ मू व्यक्तित्व खः। वय्‌कःयात छकः सकसियां ताली थानाः वय्‌कःयात हःपाः बियादिसँ। वय्‌कलं बांलाः ज्या यानादीगु दु। अय्‌जूगुलिं वय्‌कः सकसितं झीसं चाहिँ ताली थानाः हःपाः बी धुन। आः वया लिपा नेवाः न्ह्यलुवा नापं नेवाः राजनीतिक अभियानया संरक्षक भाजु डाक्टर महेशमान श्रेष्ठजुयात नं, वय्‌कःयात नं तःजिक ताली छकः थानादिसँ। वय्‌कः नेवाः नुगः दुम्ह मनू, नेवाःया भावना दुम्ह मनू, वय्‌कःयात झीसं सकसियां हनेबहःम्ह मनू वय्‌कः खः। आदिवासी जनजाति महासंघया कार्यवाहक सचिव भाजु सुरविर सुकविर थामीजुयात नं मञ्चय् झायाः आसन ग्रहण यानादीत जिं इनाप याना। वय्‌कः झायाच्वनादीगु दु, वय्‌कः झाल कि हानं चाहिँ आसन ग्रहण याकेगु जुइ। अथे थें तुं नेपाल भाषा मंकाः खलः यलया नायः भाजु ऋषि प्रसाद श्रेष्ठजुयात नं आसन ग्रहणया लागि इनाप यानाच्वना। भाजु ऋषि प्रसाद श्रेष्ठजु, वय्‌कः नेपाल भाषा मंकाः खलः यलया नायः खः। वय्‌कःयात नं ताली थानाः छकः झीसं स्वागत याये। अथे थें तुं नेपाल भाषा मिसा खलःया नायः मय्‌जु मंगला कारञ्जित, वय्‌कः मिसा खलःया नायः, वय्‌कःयात नं झीसं ताली थानाः चाहिँ यक्व यक्व चाहिँ स्वागत याये। मय्‌जु मंगला कारञ्जित। अथे थें तुं थ्व ज्याझ्वःया शिक्षा कवःया कजि भाजु विष्णु चित्रकारजुयात नं मञ्चय् झायाः आसन ग्रहण यानादीत चाहिँ जिं इनाप याना। छिकपिन्सं खने जुइ, झी थ्व ज्या यायेत मंकाः कथं झीसं थ्व ज्या चाहिँ, भाजु राजेन्द्र श्रेष्ठ हनेज्या यायेत झीसं मंकाः कथं यानागु जुल। व मंकाः कथं यानागुलिं चाहिँ थीथी खलः पुचःत दु। व खलः पुचःया नां चाहिँ जिं छिकपिन्त छकः ब्वना न्यंके। वय्‌कःपिं थःथःगु थासय् आसन ग्रहण यायेत चाहिँ जिं इनाप याना। अय्‌जूगुलिं छसिकथं नेवाः राजनीतिक अभियान, जगत सुन्दर ब्वनेकुथि, थःथःगु थासय् आसन ग्रहण यानादिसँ, ताली छकः थानादिसँ। नेपाल भाषा मिसा खलः, नेवाः सेनामी दबू नेपाल मण्डल, नेवाः शिक्षा गुथि, नेपाल भाषा स्यनेकने पुचः, नेवाः बस्ती नेवाः स्कुल अभियान, नेपाल भाषा मंकाः खलः यल, नेवाः देय् गुथि नेपाल मण्डल, नेपाल लिपि गुथि, सेभ नेपाल भ्याली अभियान, स्वास्वथ्व नेवाः संघ मू पुचः, हलिं नेवाः दबू नेपाः कवः नापं मांभाय् पुचः यल। नेवाःया चाहिँ संस्कृति अनुसारं क्वखा लःल्हानादीत जि हनेबहःम्ह डाक्टर महेशमान श्रेष्ठजुयात इनाप याना, नापं ग्वाहालि यानादीत मय्‌जु सुनि। राजेन्द्र श्रेष्ठ हनादी दुगु डाक्टर महेशमान श्रेष्ठजुं तःजिक छकः ताली थानादिसँ, यक्व यक्व चाहिँ इनाप दु, तःजिक छकः ताली थानादिसँ। झी नेवाः राजनीतिक अभियानया शीर्षाखय् वय्कःपिं हजुर विष्णु चित्रकार। नेपाल भाषा मंकाः खलः यलया नायः भाजु ऋषिप्रसाद श्रेष्ठ। मिसा खलःया नायः मंगला कामय्जु, मंगला कारणजी। महेश दाइयात नं चाहिँ हनेत चाहिँ जिं नायः भाजुयात इनाप याना। सुभाय् दु, सकसितं सुभाय्। झीसं देशत लुमंके धुन, झीगु भाषा नेपाल भाषा नं लुमंके धुन, झी नेपाली भाषा नं झीसं लुमंके धुन। व हे लुमंकेगु चाहिँ न्हूबलय् तसें झीसं झीगु आजु पूमवंतले झी न्ह्यानाः तुं च्वने फयेमा धइगु चाहिँ जिं मनंतुना। छिकपिं सकसितं जिगु तसकं दुनुगलंनिसें इनाप दु। झी देश व झीगु भाषाया लागि झी न्ह्यानाः तुं वने फयेमा। सुभाय् दु सकसितं। फुक्कसिनं ताली छकः थानादिसँ, झी थौंया मू पाहां भाजु जनकवि भाजु दुर्गालाल श्रेष्ठ झायादीधुंकूगु दु, छकः ताली थानादिसँ सकसियां। वय्कःयात हनेत डाक्टर महेशमान श्रेष्ठजुयात नं जिं इनाप यानाच्वना। सकसियां ताली थानादिसँ, झीगु लागि दुर्गालाल दाइ न्ह्यःने दं झायादीधुंकल। दुर्गालाल दाइ न्ह्यःने दतकि चाहिँ झी फुक्कं न्ह्यायेक चाहिँ पिहां वनेत झीत चाहिँ त्यंगः दइ। सुभाय् दु। शीर्षाखय् वय्कः भाजु विष्णु चित्रकारजुयात, वय्कलं झी भाजु राजेन्द्र श्रेष्ठजुयात छाय् हनेमाःगु, झीसं छु यायेमाःगु धइगु खँ चाहिँ छिकपिन्त कनादिल। नापनापं जिं छिकपिन्त छगू छुं नं इनाप याये धाःसा, छिकपिनिगु छेँय्, झी थःथःगु छेँय्, थः मस्तय्त मांभाय् नेपाल भाषा ल्हानादिसँ। झीसं भाषा म्वाकेगु मू जडय् झीगु छेँ खः। छेँय् वइगु झीगु छेँय् सकल परिवारया चाहिँ न्हापांगु स्कुल खः। व स्कुलय् झीसं स्यंकल धाःसा झी भावी सन्ततिया लागि चाहिँ नेपाल भाषा मथुया वने फु। झीसं चाहिँ म्ये छपु नं न्यनागु दु, धाल जितः नेवाः, तर जि तजिलजि मस्यू, भाय् मस्यू, जितः छाय् मस्यना, नेवाः भाय् छाय् मस्यना धकाः छम्ह मचायागु चाहिँ दुनुगलंनिसें पिहां वःगु व सःयात झी सकसियां नं चाहिँ मनन याये। थौं तक नं छिकपिन्सं चाहिँ छेँय् मेगु भाय् ल्हानादीगु दुसा ल्हानादिसँ, इङ्ग्लिस भाय् ल्हानादिसँ, जापानिज भाय् ल्हानादिसँ, मेगु भाय् ल्हानादिसँ। अप्वः मनूतय्गु छु धारणा दु? नेवाः भाय् स्यनागु खः। स्कुलय् वने धुंकाः चाहिँ खय् भाय् ल्हाना हल, अय्जूगुलिं खय् भाय् ल्हायेमाल। व खँ बिल्कुल गलत। व खँ तसकं गलत। झीगु थःगु भाय् सकसियां छेँय्, सकसियां, सकसियां थःगु भाय् ल्हानादिसँ। झी भाय् म्वातले झी नेवाः ल्यनाच्वनी। झी भाय् मन्त कि झी थाय् बाय् दाय् छुं नं मदयावनी। अय्जूगुलिं थुइत मनन यानादिसँ। जिं हाकनं छकः छिकपिन्त इनाप याये, सकसियां थःगु छेँय् थः मचाखाचायात फुक्कसियां चाहिँ नेवाः भाय् ल्हानादिसँ। थौंकन्हय् अन्तर्विवाह जुयाच्वंगु इलय् नं अन्तर्विवाह जुयाच्वंम्ह भौयात व वःम्ह म्ह्याय्‌यात फुक्कसिनं नं चाहिँ नेवाः भाय् ल्हायेगु कोसिस यानादिसँ। वय्कःयात नं नेवाः भाय्, नेवाःमि यानादिसँ। वय्कःयात नं नेवाः भाय् छिकपिन्सं सकसियां धयादिसँ। हस् त, यक्व यक्व सुभाय् दु। आः थन झीगु ज्याझ्वः कथं खोनानिसें झायादीपिं भाइपिं, नेपाल सांस्कृतिक पुनर्जागरणया न्ह्यब्वया निपुणय् झी नुगलय् थीगु थीगु म्ये हालादीत जिं इनाप याना। वय्कःपिन्त जिं चाहिँ मिले यानाच्वनादीगु दु, छिकपिन्सं खँ भतिचा ल्हानाच्वनादिसँ। अले वय्कःपिन्सं निपु म्ये न्यंकादी, छिकपिं सकसितं, झी सकसितं म्ये ब्व म्वाये फइ मखु। छपु म्ये जुल। अले मेगु म्ये दु, आजु अजि जिं थ्व म्ये हाले। खोनानिसें झायादीगु झीत नुगः क्वतुकेत, झीगु नुगःयात पलाकेत, ताकि झीसं नेपाल भाषा ल्हायेमाः धयागु कारणं वय्कःपिनि म्येया बोल थथे दु, वय्कःपिन्त हालेत चाहिँ जिं इनाप याना, हस् त, इनाप दु। हेलो। सुभाय् दु, खोनानिसें झायादिया। झीत चाहिँ नेवाः जागरण मञ्च चाहिँ न्ह्याकादिल। वय्कःपिं भाजुपिं खः, भाजु रोजन महर्जन, लिहां हनाबित संगीतकारत, भाजु रोजन महर्जन, भाजु विधान महर्जन, भाजु किरण महर्जन, भाजु अतुल महर्जन, भाजु प्रज्वल महर्जन व भाजु अशोक महर्जन। वय्कःपिन्त झी सकसिनं ल्हाःपाः छकः थानाः वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय् बी। वय्कःपिनिगु आँट, वय्कःपिनिगु जागरण न्ह्याबलें न्ह्याबलें थथे न्ह्यानाच्वनेमा। छपु म्ये यानाः चाहिँ झीगु नुगः गुलि थी धइगु खँ, संगीतया क्षेत्रय् खँ झीसं हालाच्वने म्वाः, धयाच्वने म्वाः। अय्जूगुलिं हानं छकः वय्कःपिन्त ताली थानाः चाहिँ यक्व यक्व चाहिँ सुभाय् बी। न्ह्याबलें बांलायेमा, न्ह्याबलें न्ह्याये फयेमा, न्ह्याबलें थ्व सकसितं चाहिँ मन थी फयेमा। छिकपिं सकलें एकदम न्ह्यइपुक च्वनादीगु दु। भलसा कयाः झीगु कार्यक्रम आपाः मदु। सकलें थथे च्वनादी धइगु चाहिँ जिं भलसा कयाः सकसितं पूरा फुक्कं झीगु चाहिँ कार्यक्रम सिधय्काः जक छिकपिं झायादी धइगु नं जिं मनंतुना। सकसितं जिगु तसकं इनाप दु। आः झीगु ज्याझ्वः कथं हनेबहःम्ह सभासद भाजु राजेन्द्र श्रेष्ठज्यूयात हनेज्या दु। व हनेज्या जनकवि भाजु दुर्गालालज्यूं स्वांमाः क्वखाय्काः अले व हनेपौ लःल्हानादीत चाहिँ मू पाहां जनकवि भाजु दुर्गालाल श्रेष्ठयात जिं इनाप यासें, जिपिं मय्जु सोनी श्रेष्ठ व मय्जु उज्ज्वलतारा श्रेष्ठयात नं जिं चाहिँ इनाप याना वय्कःपिन्त ग्वाहालि दनेत। अले जिं हनेपौलय् छु च्वयातःगु दु ले सा धकाः छिकपिन्त छकः ब्वना नं जिं हनेबहःपिं सकसितं जिं हानं छकः इनाप याये। थ्व हनेपौलय् छु च्वयातःगु दु धइगु चाहिँ जिं ब्वना न्यंके, छिकपिन्सं छकः ध्यान बियाः न्यनादी धइगु चाहिँ जिं भलसा कया। स्वांमाः क्वखाय्कादीबलय् झी भाजु राजेन्द्र श्रेष्ठज्यूयात दुनुगलंनिसें चाहिँ यक्व छकः ताली थानाः वय्कःयात झीसं हौसला बीमाः। वय्कलं ल्ह्वनादीगु पलाःयात झीगु साथ सहयोग दःसा जक वय्कः अझ न्ह्यानादी धइगु नं झीसं मनंतुना। अय्जूगुलिं छिकपिं सकसियां नं दनाच्वंपिं, फ्यतुनाच्वंपिं सकसियां नं छकः तःजिक ताली थानाः वय्कःयात चाहिँ झीसं हःपाः बी धइगु चाहिँ जिं मनंतुना। हस्त, जिं थ्व हनेपौ स्वनिया राजेन्द्र श्रेष्ठज्यूयात यक्व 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 सुभाय्। वय्कलं झीगु नेवाः मुद्दा, हरेक क्षेत्र नेवाः मुद्दाया लागि चाहिँ वय्कलं चाहिँ ल्ह्वनादीगु दु। याकःचा जूसां एकदम चाहिँ, याकःचा जूसां एकदमै चाहिँ थःगु साहस क्यनादीगु दु। अय्जूगुलिं वय्कःयात झीसं हानं छकः लापा थानाः वय्कःया साहसयात छकः हानं छकः झीसं चाहिँ लापा थानाः। आः जिं थन छकूचा चाहिँ छिकपिन्त चाहिँ छकूचा धायेमास्ति वल। झी चाहिँ थ्व येँ, यल, ख्वप मध्ये नं चाहिँ येँ चाहिँ मुक्कं ल्याखं चाहिँ 23गू वटा, 23गू ग्वाहालि, नेवाः ग्वाहालि पुचः चाहिँ स्वने धुंकूगु दु। व नेवाः ग्वाहालि पुचः स्वंगूया मू उद्देश्य छु ले धायेबलय् नेवाः भावना, नेवाः नुगः व नेवाः भाय् यात झीसं गय् यानाः बचय् यायेगु, नेवाः मुद्दायात झीसं गय् यानाः ल्ह्वनेगु धइगु आजु कयाः चाहिँ स्वंगू थ्व 23गू चाहिँ विभिन्न चाहिँ ग्वाहालि पुचःपाखें थन चाहिँ नायः भाजुपिं अथवा चाहिँ विभिन्न चाहिँ सदस्यपिं थन झायादीगु दु। वय्कःपिन्त नं यक्व यक्व चाहिँ सुभाय् दु, यक्व यक्व चाहिँ वय्कःपिन्त चाहिँ जिं लसकुस यानाच्वना। वय्कःपिं थन सकलें झायाः झीगु थ्व प्रोग्रामयात एकदम झःझः धाय्कादीगु दु। अय्जूगुलिं थ्व नेवाः ग्वाहालि पुचः थुलि जक स्वना मगाः, झीगु नेवाः बस्ती गन गन दु, व नेवाः बस्ती दुदुथाय् चाहिँ झीसं थ्व नेवाः ग्वाहालि पुचः स्वना यंकल कि चाहिँ झी नेवाः मुद्दायात ल्ह्वनेत अःपुइ, झीत त्यवः दइ, झीत साहस वइ। अले व साहसं यानाः चाहिँ झी न्ह्याथाय् वन धाःसा झी चाहिँ लिसिनी मखु, मिजं धाये मखु, मिसा धाये मखु, मिसा नं चाहिँ झी चाहिँ 51% मिसा दु थासय् झी मिस्त नं क्वहां वयाच्वंगु खँ जिं क्वहां वये माल, फुक्कसितं क्वथा हये माल, सः मसःया सवाल मखु। झी चाहिँ फुक्कं जानाः चाहिँ न्ह्याये माल। व न्ह्यात कि जक राजेन्द्र श्रेष्ठजुं धयादीगु चाहिँ आजु पूवंकेत झीत अःपुइ। अय्जूगुलिं झी छेँनं फुक्कं पिहां वये, मचाखाचा, मिसा मिजं मधाये, झीसं छेँनं स्वयेमाः, बुँनं स्वयेमाः, झीगु हक अधिकारया लागि नं झी न्ह्यायेमाः। हस्त, सुभाय् दु सकसितं। भिन्तुना न्वचु दु। भिन्तुना न्वचुलय् सकसितं चाहिँ झी ई यक्व वने धुंकल, निभाः नं त्वये धुंकल। अय्जूगुलिं झीत चाहिँ छिकपिं धैर्य धारण यानाः च्वनादीगु दु। उकिया लागि छिकपिन्त सकसितं जिगु सुभाय् दु। अय्जूगुलिं भिन्तुना न्वचु बियादीपिं भाजु मय्जुपिन्त ल्याखं चाहिँ जिं 3 मिनेट जक चाहिँ बीत चाहिँ जिं कुतः यानाच्वना। अय्जूगुलिं छिकपिन्सं धायेमाःगु मू खँ चाहिँ त्वःमफिक, व हे समयलय् दुने छिकपिन्सं तयादी धयागु नं चाहिँ जिं मनंतुना। आः दकलय् न्हापां झी मू पाहां जनकवि भाजु दुर्गालाल श्रेष्ठजुयात थःगु भिन्तुना न्वचु तयादीत जिं इनाप याना। मनय् याउँसे च्वन। झीगु सकसिगु मनय् चाहिँ नेवाः भावना एकदम बिलिबिलि जाल। झी जनकवि भाजु दुर्गालाल श्रेष्ठया न्वचु न्यनाः वय्कलं मेपिं सभासदतय्त नं, सांसदतय्त नं एउटा छगू खबरदारीया सुचं चाहिँ वय्कलं धयादिल। सकसिनं नं चाहिँ थःगु जातीय प्रतिनिधित्वं थःगु भाय्, थःगु लजगजा, थःगु संस्कृति बचय् यायेत चाहिँ वय्कलं चाहिँ फुक्कसित चाहिँ खबरदार यानादिल। नापं भाजु राजेन्द्र श्रेष्ठजुयात नं यक्व यक्व सुभाय् बियादिल। अय्जूगुलिं भाजु दुर्गालाल श्रेष्ठजुयात दुनुगलंनिसें चाहिँ यक्व यक्व चाहिँ सुभाय् बियाच्वना। अथे थें नं आः मेम्ह भिन्तुना न्वचु बियादीत नेपाल भाषा मंकाः खलः यलया नायः भाजु ऋषि प्रसाद श्रेष्ठजुयात। अले नगरपालिकां नं चाहिँ झीगु मांभाय् स्कुल चाय्केगु कुतः यानाच्वंगु दु धइगु खँ न्यनेदत, यक्व यक्व सुभाय् दु वय्कःयात। आः अथे तुं भिन्तुना न्वचु तयादीत नेपाल भाषा मिसा खलःया नायः मय्जु मंगला कारञ्जितयात जिं ब्वनाच्वना। सुभाय् दु मिसा खलःया नायः मंगला कारञ्जितजुयात। एकदम बांलाः न्वचु तयादिल। झी सकसितं चाहिँ जुरुमुरुं थनादिल। झी दनेमाः, दनेनु। आः भिन्तुना न्वचुया झ्वलय् झी नेवाः न्ह्यलुवा नापं नेवाः राजनीतिक अभियानया संरक्षक भाजु डाक्टर महेशमान श्रेष्ठजुयात थःगु भिन्तुना न्वचु तयादीत जिं इनाप। नेवाः राजनीतिक अभियानया संरक्षक भाजु डाक्टर महेशमान श्रेष्ठजु। वय्कलं थौंया कार्यक्रमयात यक्व यक्व च्वछासें झी नेवाः राजनीतिक अभियान छाय् माल, उया ज्या छु, व झीसं छु याये फइ धइगु कारण फुक्कं वय्कलं थुइकादिल। अय्जूगुलिं वय्कःयात यक्व यक्व सुभाय्। छिकपिन्त हानं छकः जिं सुभाय् बिसें आः झी ताःतुं न्यने धुन। आपाः मन्त, आपाः ब्व मन्त, छपु झीसं कविता न्यने, अले कविता न्यने धुंकाः चाहिँ सभा क्वचाय्केगु ज्या चाहिँ झी नायःत लःल्हाये। अय्जूगुलिं छकूचा कविता वाचन यानादीत झी थ्व ग्वाहालि पुचः, 26 नम्बर ग्वाहालि पुचःया न्वकू भाजु आशाकाजी महर्जनजु थन झाःगु दु। वय्कलं छपु कविता न्यंकादी। अले व कविता धुंकाः चाहिँ झीगु सभा विसर्जन जुइ वये, मू आजु खः। अय्जूगुलिं छिकपिं चाहिँ 2 मिनेट अझ स्वनादीत चाहिँ जिं इनाप याना। चाय्के न्ह्यः जिं नायः भाजुत इनाप यासें, वय्कलं सुभाय् देछासें थौंया झीगु थ्व मुँज्या क्वचाय्कादीत जिं इनाप याना। नापं थन ड्यासय् च्वनादीपिं सकल हनेबहःपिं, नापं न्ह्यःने दुपिं सकल हनेबहःपिन्सं जितः चाहिँ ताःई तक नं चाहिँ एकदम चाहिँ ध्यानपूर्वक च्वनाः चाहिँ हौसला व हःपाः बियादीगुलिं छिकपिं सकसितं जिगु दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् देछासें छिकपिं नाप बाय्। हस्त, हानं छकः सकसितं जिगु दुनुगलंनिसें ज्वजलपा।